वाह वाह सही है। यह बहुत बार सारी रात सुतवला हो ए राजा एक बारी में सारी रात सुतवला अब का हाथ लगावेला पांच गोज के सारी में अब का हाथ लगावेला सारी रात सुतवला हो ए राजा एक बारी में अब का हाथ लगावेला पांच गोज के सारी में मौगी खोलो हई देखो बिहार खाली चुम्मा ले खातिर घरे बताओ हाँ यह कहत बा सारी रात सुतवला हो ए राजा एक बारी में सारी रात सुतवला अब का हाथ लगावीला पांच गोज के सारी में अब का हाथ लगावेला पांच गोज के सारी में अब का हाथ लगावेला पांच गोज के सारी में मौगी मर्दा से कहले बा कैसे ओही जाले गई बा इहा बात बा राजा जी क्यों खाए वाला बा मौगी को हटिया कहे छटपटाता रहो ई तोहरिए नावे भूख बा छोड़ी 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 ओठ लाली जाओ रहे वाला बा छोड़ी छोड़ी ओठ लाली जाओ रहे वाला बा छोड़ी ओठ लाली जाओ रहे वाला बा ए राजा एक
लड़की कहतिया कोनो लड़का से प्यार खोके तू याद में करेला हम भुलाते नहीं लड़की कहतिया हमरा तो दिन तक याद करीला तू साफे याद ना करत रहो इतना इग्नोर ठीक ना बा तू याद में करेला हम भुलाते नहीं बहुर लागेला खाना कहियो खाती नहीं लड़की कहत बा को के गइला हमरा के बेसहारा हलास लड़किया इतना तगड़ा प्यार कइला लेकिन हमरा के बेसहारा को के चल गई को के गइला हमरा के बेसहारा तोहरा के याद को के जा रो देता दिलवा बेचारा हम भुलाते नहीं बहुर लागेला खाना कहियो खाती नहीं को के गइला हमरा के बेसहारा तोहरा के याद को के ये जा रो देता दिलवा बेचारा अरे मामा हरे सयैल भोरा कीर मुरझाई जी अयोध्या न रहबी हम अरे अयोध्या न रहबी हम बिना राघुराई जी अरे बाबा हरे सयैल भोरा कीर मुरझाई जी अयोध्या न रहबी हम अयोध्या न रहबी हम बिना राघुराई
आई आप लोग के एकदम कम समय में हमरे कवि जी के एकदम नया खोज बा आ नई नई एकदम गीत बा 2026 के इतना सुहर घटना के आंख से आंसू आवे चाहे ना आवे, लेकिन भैया बाबू कलेजा पिघल जाएगा। इतना सुहर गीत बा, है गीतिया के अंदाज बा और भूमिका के लाइन बात। भूमिका के अंदाज से कवि जी बताओ हमें देखा खाली थे ही सोचा जंगरे से बजाओ तो हम जंगरे से गाओ तो बाजा से ना होता, लेकिन आओ आराम से। जिंदगी ये खुशी सी न जीने दिया, मौत हर वक्त गरी का ही फांसी बना। ये जिंदगी इतना बुरा बा कि जिंदगी का कोनो ठिकाना ना बा। ये जिंदगी केहू के चैन से, केहू के खुशी से, केहू के इत्मीनान से ना जिए देता। कभी जी के लाइन एक लाख के बात करत हमें, लेकिन ध्यान से सुना। जिंदगी ये खुशी से न जीने दिया, मौत हर वक्त गरी का है फांसी बना। कब कहा किसको किस वक्त ले जाएगी, हाय गरीबी न चैन से ये जीने दिया। राजा मुर्धजस्तानी पड़े फेर में, एक जवानी का जिंदगी हजलती पन्ना। अरे क्या कहूँ ये कल जुगे जमाना, बहन बेटियों को है नंगा नचाया। कलयुगी जमाना सर पे काल बन के सवार बा। केहू ना जान पाता कि कलयुग कहाँ तक लेके जाए। ए भैया हुई कलयुग इतना बुरा बा कि अपने मामा के बेटी, मौसी के बेटी, फुआ के बेटी ना लोग चिन्हे देता। बगलिया में चाचा रहत न वो ना चिन्ह पात नहीं कि हमार भाई के लड़की हमार भतीजी लगे। धन होए कलयुग, कलयुग सर पे काल बन के सवार बा। लेकिन एक लाइन है गीतिया बा कैसे। बड़ी सुअर गीत गौल उहे गीतिया संकेत कलन कोनो लड़की जाती या रोड धके कोनो लड़का थोड़े गलत हरकत कर दहले बा। लड़किया गले थोड़े दायरे में रहल करो। लड़कवा कल पहले देख लो कौने मोहल्ला में बारू, ओकरे बाद बात करो। बताओत बा अरे लड़के लड़के हम मोहल्ले के शैतान मेरी। लड़का गलत नहीं ताक लो, लड़के हम मोहल्ले के शैतान मेरी लैला। अरे लड़के हम मोहल्ले के
लड़का लड़की के बीच में वार्तालाप होता, लेकिन हई देखो कलयुग कितना बुरा चरण पे आ गइल बा। अरे मदहोश भरी कैसा तूफान, कितना बुरा रसम देखोले बा। मदहोश भरी कैसा तूफान है खुदा का, आई यही से शहर खंदाज बा, कहाँ के शहर बा, कहाँ के कहानी बा। कहानी साफ साफ शीशा मती दिखाई देई, अगर दिल दिमाग लगा के सुनल जाए तो आंख से आंसू आवे चाहे ना आवे, कलेजा तो पसीजी जाएगा। बताओ था कैसे। यही से रहेगा, वैसे आगे ना बढ़िया। हाय देखा इनका परा निकलता कहीं दूर के ना बल्कि पूना के रहे वाला माखन पंडित के कहानी बा। और कहानी कोने तरीका के बा, आओ हम बताओ कहीं। बम्बे प्रांत पूना शहर की कहानी है, बम्बे प्रांत पूना शहर की कहानी है, रहे गरीबी में बसरी जिंदगानी है। छोटा परिवार माखन पंडित का निराला है, छोटा परिवार माखन पंडित का निराला है, घर में राशन नहीं खाने बगैर तड़फड़ाया है। बीता कुछ दिन मक्खन लकवा का शिकार हुआ, चढ़ी जवानी रूप 16 में सयान हुआ। चली लाने दवा तब पूना के सहरिया में, चली लाने दवा तब पूना के सहरिया में, पिलई के गुंडा के तब पड़ गई नजरिया में। पिलयक गुंडा के तब पड़ गई नजरिया में, पिलयक गुंडा के तब पड़ गई नजरिया में, भाई के कलाई तो बका है जवानी। ए भैया हो बात के समझ लो, बतिया कहा के बा। पूना के रहे वाला माखन पंडित के छोटन परिवार, एगो उनकर बीबी बड़ी, एगो बच्ची बा और एगो माखन पंडित। माखन पंडित झोरिया झंडा टांग के दिन में एक बेर गांव में घूम के बाबू गांव में एक बेर घूम के फेरा लगा दे, एक टाइम के 2 टाइम के 4 टाइम के भोजन हो जा, राशन हो जा, घरे लेके चले आवे। जैसे राशन आ जाए बाबू ओ समय माखन पंडित घरे लेके आवे, मेहरारू लेखा मिल के भोजन बना के
आ तीनों प्राणी बैठ के खाए लगे। डेली के यह काम बा। एक दिन के बाद बाकी ऊपर वाला माखन पंडित के दुल्हन के बुझ दिला। आ बुझलन का हो माखन पंडित के दुल्हन गर्भवती हो। धीरे धीरे 1 महीना 2 महीना 3 महीना 4 महीना 5 महीना से छुआ लागल। छुआ से 7वां 7वां से 8वां 9वां महीना में एगो बेटा के जन्म दहली। जैसे लड़कवा के जन्म दहली ये दुनिया के छोड़ के माखन पंडित के दुल्हन चल बसली। गोदिया में बेटुआ के लेके माखन पंडित जर्जर जर्जर रोत कि घर के वारिस तो दे देलू हो, लेकिन हमार नैया मझधार में डुबा के तू कहाँ चल देलू। ये हमके ठीक ना लागत बा। ये खुदा के खुदाई कितना बुरा बा हो कि हमार बसल बसाल घर के उजाड़ दहले बा। आज अपने बिटिया अपने बिटवा के लेके कहाँ जाई हो। ए भैया हो ए बाबू हो। लड़कवा के धीरे धीरे पालन पोषण मुन्ना के करत ने यहाँ धीरे धीरे रूपा सियान होत बा। जब सियान भइल बा हो रूपा 18 साल के भइल बा। आ लड़कवा जब धीरे धीरे मुन्ना बा वो 5 साल के भइल बा। जैसे 5 साल के भइल बा माखन पंडित झुरिया झंटा टांग के एक बार गांव के फेरा लगा के राशन पानी इकट्ठा कर रुपवा खाना बनौलस बाऊ के खियौलस। आ बाऊ रतिया में सुतलस सुबहिया के लकवा मार। माखन पंडित के लकवा मरले बा। लड़की 18 साल के लड़का 5 साल के। रुपवा बाबू के चेहरवा के जर्जर जर्जर रोत बा। आँखिया से आंसू गिरत बा के विधाता हमरे क्रम में कितना दुख परेशानी संसत लिखले हवा कि मतारी बचपन में चल गई बाबू के लकवा मार देलस। आखिर हमार घर द्वार कैसे चली। उस समय वो एक लाइन गीत बा। वह गीतिया के लाइन बा। अरे सब फूल फूल रे गईले महुआ दा वानमा कहे नहीं आइला ए रजऊ बीती गे सा वानमा कहे नहीं आइला ए रजऊ। मेरा रू करा पूरा सावन बिता दला भदवो बिता था जाए मु फुकाउनु कहां रही वेला तू मरद नहीं बरद बाड़ा। जब मेहरारू के दर्द नहीं समझा कहत बा मेहरारू। लेकिन हई देखा रूपा रो रो कहले बा का कहले बा। अरे भइली लाचार रूपा अरे बाबू के बेमारिया छोड़ के महतारिया रे गई। हमन के सा घरिया छोड़ के चलली दवाई लावे पुन के सहारिया बिलये का बूंदा के पड़ली ना जहरिया हो। जबरी कलाई रे धई के खिचबाई मनवा छोड़ के महतारिया रे गईली। हमन के संघरिया छोड़ के
रूपा झरझर झरझर रोवत बा, बाबू के निहारत बा कि बाबू इतना बड़ान हमन के आपत में विपत में डाल के तू कहाँ चल गईला। हई ने देखा होता कि कैसन बीमारी पकड़ लस, आखिरी घर के नवरिया कैसे पार होई। रूपा के अखिया से जर्जर जर्जर आंसू गिरत बा। कुछ रुपया पैसा इकट्ठा को के रूपा पूना छोड़ के बम्बई दवाई लवे गइल बा। जब बम्बई स्टोर मेडिकल स्टोर पे पहुंच के दवाई लेत बा हो, तब तक वही रास्ता से अपना हैंडर लेकर के जा रहा था एक बिल्ला नाम का गुंडा। आज जब गुंडा उसी रास्ता से जा रहा था, रूपा के खूबसूरती के दिखले बा, तुरंत ब्रेक लगा करके और गाड़ी को रोक लिया। कैसे गाड़ी को रोक लिया? रूपा के कलैया पकड़ ले बा। रूपा झरझर झरझर रोवत बा, ए मालिक ए साहब हमरे बाबू के बड़ा तबीयत खराब बा, हमके जाए दाओ। नीच कद्दार पापी एक नहीं सुनता है। रूपा को कलाई को पकड़ लिया। अब कलाई के पकड़ ले बात कहले कबा उन्हें कलाई है कि क्या खिलाई बा। अरे आज एक दसिया अरे बिहान दुई दसिया तेरसिया के ना बाबा विदावा करवल तेरसिया के ना, बाबा विदावा करवल तेरसिया के ना। विदावा करवल तेरसिया के ना, बाबा विदावा करवल तेरसिया के ना। लेकिन होई देखो हो रूपा के कलैया पकड़ ले बा। आज जब बिल्ला पकड़ ले बा तो रूपा रो रो के कहत बा, अरे जबरी कलाई धई के खींचा बाई मनवा बिठावे पापिया। जबरी कलाई धई के खींचा पाई मनवा बिठावे पापी, अपने दीपा के भीतरिया बिठावे पापिया, अपने दीपा के भीतरिया बिठावे पापिया। रूपा झरझर झरझर रोवत बा आ रोले बाई बाबू हो, लेकिन नीच गद्दार पापी एक नहीं सुनता है। कलाई को पकड़ करके ला करके अपने गाड़ी में बिठा लिया। कैसे गाड़ी में बिठाया? रूपा को लेके कहाँ गया? अपना बंगला पे। अरे आधी रतिया में पहुंचे, अपने दरवाजा पे जैसे जात बा, जब गई बा तो रूपा के तुरंत उतर ले बा, उतार के यह बतिया कहले बा। अरे रात अधियारिया में कोठरी के भीतरिया ले जाके पापिया। अपमानी प्रमादनी प्रम पूजनी प्रम श्रद्धे रघु यादव सिंघुड़वा के सरजमी से आप साहब जी के कमलों द्वारा 101 रुपए से पुरस्कार, चरण में कोटि कोटि प्रणाम, नमस्ते सलाम, आशीर्वाद की प्रतीक्षा बा। अरे अधिरतिया में लाके कोठरी के भीतरिया देखावे पापिया। आ रुपया के गड्डी छीटा बिसतरी लगही के सुलावे पापिया। अरे झरे झरे रोवे रूपा परी से नजरिया बुझावे पापिया। झर रोवे रूपा परी
से नजरिया बुझावे पापी, अपने मन के पियसिया बुझावे पापी। अपने मन के पियसिया रूपा की कलाई पकड़ के कहाँ लेकर जाता है? अपने हवेली पे। जैसे हवेली पे पहुंचता है, रूपा हाथ जोड़ के गिड़गिड़ात बा, रोवत बा, लेकिन नीच गद्दार पापी एक नहीं सुनता है। रुपया का गड्डी छीट देता है, रुपया का बिस्तर लगा देता है। रूपा तेरे बाप का इलाज करा देंगे, तेरे बाप का इलाज करा देंगे, तेरे भाई का एडमिशन करा देंगे, तेरा घर बनवा देंगे, तमाम लालच दिखाता है। लेकिन रूपा झरझर झरझर रोवत बा, आंख से आंसू गिर रहा है। बाबू गंगा जमुना बहत बा। रूपा खलस की हिंदुस्तान के बेटी के पास अगर इज्जत आबरू बा तो करे पास रुपया पैसा सब कुछ बा। अगर उसके पास इज्जत आबरू ना बा तो कितना हो रुपया पैसा रही, लेकिन ओकरे पास कुछ ना हो। रूपा रोवत बा और रो के एगो बात कहले बा, यह कहले बा अखिया से झरझर झरझरिया सुइया गिरत बा। अरे दगिया लगवले रे पापी, कोरी रे तू नारिया में, कोरी रे तू नारिया में, जिंदगी भइला बाजा वाली जी। झर झर रोवे रूपा परसे नजरिया हो, परसे नजरिया हो। कैसे हुई के बाबूजी का मारी, आधी राती आके पापी जिप पे बिठाई लहले, जिप पे बिठाई लहले, चली पहले बम्बी के बाजारी जी। जिसमें के सौदा कैले बेचले बाजारिया में, बेचले बाजारिया में। रूपा रोवेली नीरा ढारी, 5 साल के मुंडा ये बाबू रहिया निहारत हुई है, रहिया निहारत हुई है। नागी गई दीदिया मार जी। रूपा झरझर झरझर रोवत बा, अखिया से आंसू गिरत बा। ए मालिक छोड़ दा, हम के जाए दो, हमरे बाबू के तबीयत खराब बा। नीच गद्दार पापी एक नहीं सुनता है, रूपा का इज्जत आबरू को लूट लेता है। रूपा झरझर झरझर ऊपर वाला से रो करके फरियाद कर रही है, लेकिन की आंख से झरझर झरझर आंसू गिर रहा है कि हे ऊपर वाला, कितना बदनसीबी हमरे किस्मत में लिख देला हो। मतारी बचपन में मर गई, बाप के लकवा मार देलस, जोन इज्जत आबरू रहल, जोन थाती रहल, सब लुटा गई। हमार 5 साल के भाई अकेला घरे बिलबिलात बा, लेकिन ये हमको घर नहीं जाने दे रहे। रूपा के अखिया से झरझर झरझर आंसू गिरत बा। रुपया के लालच दिखा करके नीच गद्दार पापी, मैं तेरा भाई का चलो एडमिशन करा दे रहा हूँ, तेरे बाप का इलाज करा दे रहा हूँ। ए भैया हो, रूपा के 12 रात बजल बा, गड़िया में बिठा के कहाँ लेकर जाता? बम्बई। और बैठा करके बम्बई ला करके बम्बई के कोठे पर रूपा को बेच देता है। रूपा झरझर झरझर रोवत बा कि तू तो इतना बढ़ान वादा कैला हो, हमरे बाबू के दवाई करा देबो, हमरे भाई के एडमिशन करा देबो, हमारे 1 से 2 कमरा घर बनवा देबो, लेकिन सब कुछ बर्बाद कर देला हो। आज हमके तू कोठा पे ला के बेच देला, आखिर हमार भाई हमारे बाप के जिंदगी कैसे बीती? रूपा यहाँ तो रोवत बा, यहाँ के बात यही छोड़ा हो, लेकिन बाप तो बाप हुआ करते हैं।
बाप आन्हर होके, बहिर होके, बौक होके, बकलोल होके, लेकिन बाप तो बाप हुआ करता है। बाप के सामने अगर बेटी के आन मान शान जाई तब बाप खुद खुशी कर जाई। हई देखा बाबूजी के टेंशन बढ़ल बा कि रात बीत गई, दिन बीत गई, फिर दिन बीते वाला बा, हमार बिटिया घरे ना आई। माखन पंडित के दिमागी टेंशन बढ़त बा, लेकिन वह एक लाइन गीतिया लागल। अरे तारे लागे टोपिया में, तार लागे टोपिया में। आज माई बहन लोग कब गोले हुई हैं? जब दुल्हा बाबू रछवार घूमल हुई है तब यही गीतिया के माई बहन लोग। अरे तार लागे टोपिया में, तार लागे टोपिया में, चले ससुरार दुल्हा तार लागे टोपिया। लेकिन हई देखा हो सबिया कैले खा बारे। बाबू के टेंशन बढ़ल बा, दिमागी टेंशन बढ़ल बा। जब दिमागी टेंशन बढ़ल बा तब बाबू कैलन का। अरे तेजल परनवा हो, तेजल परनवा, बेटी के टेंशन में ब्रेन हमरेज हो जाता है। आज जब ब्रेन हमरेज एक तो लकवा मरले बा, दूसरा बिटिया के टेंशन में सोच में माखन पंडित के ब्रेन हमरेज होता है। लेकिन कैसे? अरे तेजल परनवा हो, तेजल परनवा, बेटी के हुक्मे बाबू तेजल परनवा। देखा 5 साल के मुन्ना झरझर झरझर रोवत बा। के करा के बाबू कहबे, के करा के दीदिया। जन्म में कबेरी छोड़ी गईली महातरिया। हमार विधना कैला सपनवा, यार कैला सपनवा, बेटी के हुक्मे बाबू तेजल परनवा। ए भैया हो, आज माखन पंडित दुनिया के छोड़ करके चल बसते हैं। 5 साल के मुन्ना कबो इनके लगे, कबो उनके लगे, कबो उनके लगे, लइकवा झरझर झरझर रोत बा। कमार बाबू ए दुनिया के छोड़ के चल गई न हो, कोनो मिलजुल के उपाय लगावो लोग हो। अभी तक हमार दीदिया ना आई। मुन्ना झरझर झरझर रोत बा। टोला पड़ोसा मिल करके, ए बाबू अगल बगल के बगल गिल मिल करके ला करके अंतिम संस्कार कर देते हैं। अंदा चंदा लगा करके मुन्ना के बाबू के काम क्रिया लोग कर दहलन। जैसे काम क्रिया कर देते हैं, जैसे 16वां बीतल बा, आज जब 13 लोग खा भइल बा, जैसे 13 खैले बा लइकवा, धीरे धीरे 2-4 दिन और बीतल बा। लइकवा के खाए के ठिकाना ना बा। कबो चाची घरे, कबो बड़की माई घरे, कबो बुआ के घरे, कबो पड़ोसी के घरे कचोरा लेके जात बा। लइकवा मांग मांग के खात बा। लोग खाना ते देता हो, लेकिन ताना इतना बरियार मारता कि लइकवा बर्दाश्त ना कर पावता। बाप रे बाप, लइका के ताना बर्दाश्त ना होत बा। ऐसा मनहूस लइका बा कि जन्मते माई के खा लहलस। 5 साल के भइल तब बाप का साया उठ गई, बहन पता ना कहाँ फरार हो गई।
ऐसा लड़का के दरवाजा पे खड़ा ना होके दिया चाहिए। तमाम लोग ताना मेहरा मारा था। लड़का हथवा से कचोरवा उठौले बा आ कचोरा लेके दुनियादारी के तेज धलस खलस से गांव नगर में अब अपन मुंह ना दिखाए, बहुत दूर चल जाए आ जाके उन्हें मांग चह के खाए, अपन जिंदगी उन्हें बिताए। लड़कवा कचोरवा लेके जाता लेकिन कहा यह लड़कवा रोवत बा या कहत बा अरे खाए के ठिकाना मांगे लगल भिखिया, अरे भिखिया मंगता पहुंची कैले स्टेशन, गाड़िया के लागली रहली ओही स्टेशनवा, अरे भिखी मांगे घुसी रे गईले ओही बोगी के भीतरी, ये हर वो हर भिखिया हो, अरे सबका से मांगी लिहा, अरे भिखी मांगत पहुँच रे गईले वही से ठके सामाना, लड़का हाथी में कचोरा ले ले कहाँ पहुंच गई। हेलो हेलो लड़का हाथी में कचोरा ले ले कहाँ पहुंच गई, पूना स्टेशन पे, और स्टेशन पे आकर के गाड़ी तुरंत लगी है। लड़का यहाँ रुहरना वही सामने वाला बोगी में घुस सकता, सामने वाला बोगी में जाके 2 रुपया 4 रुपया 10 रुपया 5 रुपया लड़का सबसे मांग लेलस। कचोरवा ले ले कहाँ पहुंच गई। एक रामचंद्र नाम के सेठ बैठे थे, उस सेठ के समनवा कलश से मालिक तू 4 रुपया दे दो, हो पेट के सवाल बा। लड़का के खूबसूरती के देख के, सुंदर शरीर के देख के कलक के धन हो इसकी माँ और बाप। अरे लानत है ऐसे माँ और बाप पर जो इतना खूबसूरत लड़का से भीख मंगवा रहा है। लड़कवा हथवा जोड़ के तुरंत कलश से मालिक देवे के बात भीख दो, हमने दादा माई के ऊपर उंगली न उठाओ। क्या तुम्हारी माँ और बाप नहीं है? ना मालिक हमारे केहू ना बा, हम दुनिया में अनाथ बाड़ी हो, हमारे पास केहू ना बा। सेठ कहला वाकई में तेरे पास कोई नहीं है? मालिक मेरे पास कोई नहीं, मैं अकेला हूँ, मैं अनाथ हूँ। बाप रे, सेठ हथवा से कचरवा लेके तुरंत खिड़किया के रास्ता बाहर फेंक दिए। जैसे बाहर फेंकले में हो लइकवा फफक फफक के रोए लागल कि 2 रुपया 4 रुपया 10 रुपया देबो ना कैलन। आज जोन मंगले रहली वो फेंक दिला। कला कि वाकई में तेरे माँ बाप नहीं है? लइकवा रोत बा, कला से मालिक 2-4 रुपया जोन मंगले रहली वो रउआ फेंक देली। न दादा बाड़े न माई बाड़ी, ए दुनिया में हम अकेले नु बानी हो। लइकवा रोत बा, लइकवा के कलैया के पकड़ के अपनी बगलिया में बैठा लन। आज के बाद से तू एक कभी मत बोलना कि तू अनाथ है। आज के बाद से तू कभी मत बोलना कि तू अनाथ है। लइकवा कलश मजाक करे बात तो छोटहन मजाक करो, इतना जबरदस्त मजाक हमके पसंद ना। लोग ताना ते मरते बा हो, तू मजाक में ताना मारा तना, ई मजाक हमके ठीक ना लगता। सेठ कलक हम भी, हमारे पास भी कोई औलाद नहीं है, हमों को लोग निसंतानी कहेला। आज के बाद से तू
लइकवा के 2-4 मिनट खातिर खरीजवा गदगद भइल कि बाप रे बाप, केहू न केहू तो हमार सहारा मिलल हो। लइकवा के दिमागवा थोड़े शांत भइल। का वाकई में आप हमारे पिता बनेंगे? हम आपके बेटा के लायक हैं? अरे पगला, आज के बाद से तू मेरा बेटा रहेगा और मैं तेरा बाप रहूंगा। लइकवा के बगलिया में बैठा के रामचंद्र सेठ कहाँ लेकर आए? बम्बई। अब बम्बई ला के लइकवा के पालन पोषण होत बा। धीरे धीरे लइकवा के पालन पोषण होत बा, एडमिशन हो गई बा। लइकवा पढ़ता लिखता, बढ़िया घर के लइका जल्दी से जवान हो जाने, सियान हो जाने, जल्दी से खाना पानी अच्छा मिलेगा तो लइका के पालन पोषण अच्छा से होला तो अच्छा लइका सियान हो जाई। लइका के खान पान बढ़िया बा, लइका सियान होत बा। लेकिन होई न देखा हो, लइकवा 10 से 12, 12 से बीए में जब गइल बा, तब बीए के छात्रा मिलकर हम कहिला संघर्ष से गुड़ होत है, संघर्ष से गुड़ जात। हई देखो संगत के असर कितना बढ़न पड़ल बा। सिखाई पियक्कर के साथे रहता दरुइया पिए सिखाई पतरा बाजे सिखाई, दही चूरा खाए। भारत खंडे जम्बो के बता दो का बतौला। अरे जीवन के नैया पहाड़ ना भइल, अरे जीवन के नैया पहाड़ ना भइल, त नदी सूख गया नैनों से बह गया दरिया। यार दरिया कर नहीं ए बाबा पाहुना तो हर खा गए। कौन चंदा है? आगन नो लगन जब सबत। ये देखिए धनगढ़वा के सरजमी से केशव यादव जी की कमलों द्वारा बहुत रुपए से पुरस्कार। चरण में कोटि कोटि प्रणाम, नमस्ते, सलाम, आशीर्वाद की प्रतीक्षा। जीवन के नैया पार ना भइल, नदी सूख गया नैनों से बह दरिया। जीवन के नैया पार ना भइल, होई न देखा हो। लइकवा धीरे धीरे सियान होत बा, जवान होत बा। आ लइकवा बीए में गइल बा। जब बीए में गइल बा तब भइल का बा। अब उहे एक लाइन गीत बा। उहे गीतिया खिलाइन बा। अरे लाली रंगा, हा लाली रंगा, ओढ़ी के चदरिया ससुरारिया जाली हो बिटिया। लाली रंगा ओढ़ी के चदरिया ससुरारिया जाली हो बिटिया। लाली रंगा ओढ़ी के चदरिया ससुरारिया जाली हो बिटिया। लेकिन होई देखो मुन्ना का करत बा। अरे धीरे धीरे, हाँ धीरे धीरे बीतल कुछ दिनवा, तब जवानवा भइला हो पीरावा। धीरे धीरे बीतल कुछ दिनवा, जवानवा भइला हो पीरावा। धीरे धीरे बीतल कुछ दिनवा, माने नाही मन तब रोकले ना रोका दीबा। लड़की तो देखते तबा या सुछल छाला देवा। रोवे मुन्ना आंसू भर नजरिया, तब जवानावा भइला हो पीरावा।
बतिया के समझ ले ए भैया हो, लइका बीए के छात्रा भइल बा। जब बीए के छात्रा भइल बा त लइका लइका मिल के कहला कि ए मीते तनी चलल जाई कोठा पे, कोठा के रंग रूप देखल जाई। कोठा का मतलब का होला कि कोठा के मतलब का होखेला। लइका कलश के अगर कोठा पे जाए हमरे दादा के नाम खराब हो जाए। हम कोठा पे ना जाए, दिमाग सठिया गइल बा, काम ना करत। कला कि हम कोठा पे ना जाए। लइका लइका मिल के कहला कि ना दिने में चलल जाई, राती के 5 बजे चलल जाई। केहू ना देखी, ना तोहरे घर के ना हमरे घर के, आ तोहरे दादा के नाम खराब भी ना हुई। हम कली संघर्ष से गुड़ जात है, संघर्ष से गुड़ आवत। लइका कलश की ये तो हम लोग नाम मन भलो तो चले मीते चलल जाई। ए भैया हो, लइका तैयारी बनौले बा, कोठा पे गइल बा। सब लइका ये हर ओहर गइने, लेकिन होई न देखा हो खुदा के खुदाई कितना बढ़ियार है कि खुदा के आगे केहू के ना चलल बा, ना केहू के चली। सब लइका ये हर ओहर जाते ने, लेकिन होई देखो मुनवा सीधा कमरा में, एकदम वही कमरा में जाता जो ने कमरा में लड़कियां सज धज के बैठल बा। सरसराई मुन्ना गइल बा, जाके देखले बा ऊपर से नीचे, नीचे से ऊपर। लइकवा मुन्ना तुरंते सवाल कइले बा। लड़का यही सवाल करता है, क्या ये आपका नाम रूपा है? क्या ये आपका घर पूना है? लइकवा जाते हो तुरंत ही है सवाल कइले बा कि क्या आपका नाम रूपा है और क्या ये आपका घर पूना है? हथवा जोड़ के लड़कियां कलश की, जी मालिक मेरा नाम रूपा और मेरा घर पूना। और देखो हो दोबारा लड़का सवाल के लिए बा, क्या आपका बाप का नाम माखन पंडित है और आपका भाई का नाम मुन्ना है? लड़किया के अखिया से गंगा जमुना बहे लगल हो। जी मेरा नाम रूपा, मेरा घर पूना। और रउआ के कैसे मालूम बा? हमरे बाप का नाम माखन पंडित है और हमरे भाई का नाम मुन्ना। लइकवा कला खबरदार से इस गंदी जुबान से कभी मेरे को भाई मत कहना। तूने भाई बहन का रिश्ता को तार तार कर दिया है। नहीं चाहिए ऐसी बहन जो अपनी खुशी के लिए कोठा पर आकर के रंगोलियां मना रही है। तुम्हारे चलते मेरे बाप इस दुनिया को छोड़कर चल बसे। तुम्हारे ही चलते मैं कचौरा लेकर के दर दर के भीख मांग करके मैं अपना पेट जिला रहा था। रूपा झरझर झरझर रोत बा। इतना बड़ा ना कलंक मत लगाओ, इतना बड़ा कलंक हमारे ऊपर मत लगाओ भाई। मैं खुद खुशी कर लिया होता, लेकिन ये नाते ना कैली कि यह बतिया कि कबो न कबो केहू न केहू हमसे मिली। आई बतिया हम साबित करब कि हमके जबरदस्ती कोठा पे लावल गई। रूपा झरझर झरझर रोवत बा। रो के अपने भैया से एगो बात कहले बा। का कहले बा? अरे रोवे दोनों भाई का तब या कवारिया या गिया धड़कत बा। अरे रोवे दोनों भाई का तब या कवारिया या गिया धड़कत बा। अब बिल्ला लुटला जिंदगी के दौलत या गिया धड़कत बा। मुन्ना के तब दिल में लागली आग हो। अब पता बहागाओ बहन हमारी बनू काल विकराल हो। अरे खींच चुनरी कफन बांधा सैला दिया या गया धरकत बा। अब बिल्ला लुटला जिंदगी के दौलत या गया धरकत बा। बिल्ला लुटला जिंदगी
ए भैया हो रूपा झरझर झरझर भरवा के भरा कुआरी पकड़ के रुवतवा कि हम तो भाई के दवाई लावे लाई लेली हो, हम तो दवाई नहीं आवे लाई लेली हो। पुना छोड़ के बम्बई दूसर काम ना रहल। ए बाबू अपने बाबूजी खाती दवाइये ने लावे आइलानी। ए नीच गद्दार पापी बिल्ला मेरे कलाई को पकड़ा और मेरे इज्जत आबरू को लूट लिया और मेरे को कोठा पर लाकर बेच दिया। बाप रे बाप, लड़का भी जबरदस्त सेठ के लड़का तुरंत कलाई को पकड़ करके सर कोठा से उतार लिया और कोठा से उतार करके रूपा के तुरंत गाड़ी में बिठा के कहा लेके आई बा, पूना आता है। आज जब पूना आइल बा हो तब भइल का बा। ओ समय या भाईवा बहिनिया दोनों एक के साथे पूना आवत ना। पूना आइलन ओकरे पहले हई देखा का बजावत हवे। अरे खेतवा खराब होला मोथवा के जमले दादा, पेटवा खराब होला नानी औरे जा, हरी खराब होली घोरे घोरे घुमले दादा, अरे बिटिया खराब होली दीदी बदुला। खेत कितना हो बढ़िया बा। आज उन्हें खेते में मोथा जाम जाई। किसान भाई से कही कि तू आवा तौर से, सॉरी तू आवा घर से तो हम आई तौर से। जितना खटाई बिहने उतना हो जाई। बेटा कितना हो सुंदर बा। आये बाबू हो लइका के ममहरे भेजा दो तो कबो है करिखी मामी से, कबो है नटरी मामी से, कबो है पतरखी मामी से। लइका मिसकाल मारी आ जैसे लइका मिसकाल मारी मामा घरे ही है। मामी के ये जी सुनी हैरा और भांजा बड़ी गड़बड़ बा। ई बार बार दौड़ दौड़ लाइन मारा था। अरे जाए ना द लइका ई ब्राह्मण के बराबर भांजा हो बाभन वाला लड़चुआ होलन, बाबन बोला लड़छुआ जात होके चूरा देख के जान दे देलन। ए भैया हो तो समझ लो कि लइका के मन 61 62 63 64 65 ले पहुंची। और लइका एक नंबर के दो गला लइका हो जाऊगा। जिला टॉपर, जिला टॉप लइका हो जाई। बाप के आन मान शान बढ़ा दी। तो हम कहिला कि बेटा के बेटी के मुहरे ना पठावे के चाहिए। अगर लड़की कितना हो सम्मानित बा, मेहरारू कितना हो सुंदर बा, आ मेहरारू अगर मान सम्मान इज्जत आबरू करतिया तो के 2-4 दिन छूट दे दा। सखी लगे। अब हम नहीं कहब कि सब औरत के ही काम बा, कोनो कोनो के अगर छूट दे देबा पहला दिन घूम के आई कही है जी आई आई खाली ए भैया मेरा के कई गो परिभाषा होखे। दूसरा दिन घूम के आई कहिए आवा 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 खाला। अच्छा ते यहाँ तक ले ठीक बा। बाबा तन गरमैले बोली। आ जब तीसरा का दिन 3 राउंड गांव में मारी तब गुस्सियाले आई पूरा कहिए खाइबे की मेरा रू कही कि रे रात दिन खाली घूमबे खाना ना खाइबे ताश खेलबे ढोलक बजेबे
गई ये कुल काम करते हैं मेहरारू ऋषिया के जैसा बोली नॉर्मल दे देवी देवता तू पर रहा तो भैया हो अगर बिटिया कितना हो मान सम्मान बढ़ौले बा आ बिटिया के बड़का मोबाइल किन के दे दा स्कूटी खरीद दा आ डेली डेली बिटिया मार्केटिंग करे जाती है 4 बजे तक लड़की घरे ना आई आ लगाया हुआ कृपया नंबर व्यस्त आ रहा है तो समझो यान मान इज्जत आबरू बड़की मड़की मोच गइल भीतर सांस को सब माटी में मिल गई तो बेटवा होखे बिटिया होखे मेहरारू होखे लइका होखे वो उनके दायरे में प्यार करे के चाहे आज जब दायरे से बाहर करब लिमिट का राज करब तब भइल बेइज्जती बतावत बड़े कैसे ओ समैया मुन्ना और रूपा जैसे पूना आके दोनों एक दूसरे के गले जुड़ के रोवत ने आँखिया से झरझर झरझर आंसू गिरत बा कि ये हमार जन्मभूमि सरजमी है यही जमीन पे हम अपने बाबू के ना देख पौली हमार बाबू दुनिया छोड़ के चल गइलन रूपा के अखिया से झरझर झरझर आंसू गिरत बा ये हर मुन्ना भी झरझर झरझर रोवत बा बताओ थोड़ा का अरे भर के या कवरिया रोवे भाईवा और बहिनिया बाबू कवने करनवा छोड़लू घरवा हो दुआ रोई रोई रूपा बाबा करेली बयनवा दादा पिल्ला पापी दिहले बाड़े घरवा हो जा धुनमा सवार भइले मुन्ना के सरवा दादा घर छोड़ फरार भइले पापी बाई माँ सर पर कटारी बध के जो है कवन तीरवा ये भैया हाथ में कटारी लेके जो है तब मुन्ना ये भैया कहा भाग के जइबा तू हूँ पापी बाई माँ आप मानी प्रमादरी प्रम पूजनी प्रम श्रद्धे ए अयोध्या से बारात लेकर के आए हुए हैं आप राजा दशरथ के सम्मान दुल्हा बाबू के बड़का दादा दुल्हा बाबू के बाबूजी कहाँ गए हिसाब करत ये बड़का बाबू कौन है दुल्हा बाबू के पिताजी 2-3 लोग के मान होखेला बराती में एगो दुल्हा के मामा एगो दुल्हा के बाबू एगो दुल्हा के फूफा फूफा
आ एगो दूल्हा के जीजा जीजा आ मौसा, मौसा ये 5 जने के मजबूरी मामा कोई देबा तो लगी करने जन के दुखाए। केना दिन ढेला चला की कई लोग के कहला मजबूरी में मामा। आजकल के व्यवस्था बा कि खड़े खड़े आवत न, खड़े खड़े खात न, आ खड़े खड़े जात न। कितना लोग रुकत न, मतलब से मौसा आ फालतू में फूफा फूफा आ मजबूरी में मामा। ये लोग रह जात न, नहीं तो जी आवत तुरंते जाता लोग। आधा लोग चलू गई, जितना लोग खैले तुरंते तुरंते गई। देखा रेडीमेड व्यवस्था बा। इहो बारात है दादा, पहले के बारात आवे ते मर्जाद रहत रहो, तब पता चलावे को में लोग जाने की के लइकवा के मामा हो, के लइकवा के फूफा हो, के लइकवा के जीजा हो। अच्छा तो 2-4 साल नहीं मिले आ 2-4 साल के बादे मिले, तब वो उनके मालूम चले है लइकवा के फूफा हमें, है लइकवा के मामा हमें, है लइकवा के नाना हमें। जान दिया रुका है मिले तेल लगावत रहले सब दिनवा में आ धोती पहिरे तेल लगा अब देख लो कि लइका के मामा अगर दरिये से जाइए तो बिटिया के घर के केहू ना चिन्ह पाई कि लइका के मामा है। वो बताइए ना अपन परिचय ना दिए तो केहू चीनी ना पाई। आई आजकल के रेडीमेड व्यवस्था बा, पहले के व्यवस्था रहल तो जूता निकाल के लोग खियावे, तो जूता निकाल के लोग खइबो करे। आजकल डिजिटल इंडिया भइल बा, जूता पहिर के लोग खियावता, तो जूतवे पहिर के लोग खाता जूता पहिर के बनावतो बा। हाँ हो गया है। आप मानी दुल्हा बाबू के पिताजी के खर कमलो द्वारा भी दुल्हा के मौसा, दुल्हा के फूफा आ दुल्हा के जीजा नहीं आयल बना। ये कुल बार बार नहीं अवसर मिलेला। ये जिंदगी में के बार आई 16 संस्कार होला ना, तो सबसे जबरदस्त संस्कार ये है सुबेरे आई है शुभ विवाह। तो जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के, समधि समधीन के ना। समधि समधीन के हो, समधि समधीन के। जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के, समधि समधीन के ना। मुन्ना के दिमाग खसक गई बा, सर पर बहन का चुनरी खींच करके कफन बांध लेता है और बगल में कटार खोस करके तुरंत कहा जाता है, तुरंत जाता है, देखता है का अभी तक आखिर ये घर द्वार छोड़ करके बिल्ला पापी कहाँ फरार हो गया। आखिर गया तो कहाँ गया? गाजा पीने गया साला। बाप रे बाप, आँख लाल लाल खोखे। मुन्ना जोहत बा आ दिखत ना बा, ना दिखत बा तो जोहत जोहत कहाँ पहुंचल? एक नदी के किनारे। लेकिन सदर लगा अरे नदिया के तिरावा भइल बा मुलाकातिया। वही समय नदी के किनारे जा करके ए बाबू बिल्ला नाम के गुंडा जाकर के छुप जाता है। जब छुपल बाहो तो ओ समय जो हतटे
कि आखिर ये नीच गद्दार पापी गया तो कहाँ गया। आज हमारी बहन का इज्जत लूट लिया, कल किसी और का बहन का लूटेगा, परसों किसी और का बहन का लूटेगा, ऐसे करेगा। बताओ थोड़ा। अरे नदिया के तिरावा भइल बा मुलाकातिया, रोई रोई पापी मांगेला जीवन दान। खुनावा सवार मुन्ना जो है तौने छनावा, खुनावा सवार मुन्ना जो है तौने छनावा। हर सोढ़ार भइल पापी बाई माँ, झड़िया में छुपल रहल पापी बाही मानवा। झड़िया में छुपल रहल बाही मानवा। मुन्ना पापी लिया तब सामानवा निकाहा, रोई रोई पापी मांगेला जीवन दानवा। रोई रोई पापी मांगेला जीवन दानवा। खुनावा सवार दिहला कटारी चला, सरयौरी धर तब गैलिया लगाई। अरे सरयौरी धर तब गैलिया लगाई, तब पुलिस प्रशासन हो सब गैया आई बोलो। ए भैया हो और समैया जा करके एक झाड़ी में छुप जाता है और झाड़ी में छुप करके सुरती बना के गाजम डारत रहल। धीरे धीरे खात रहल। अब वही समैया ये बाबू मुन्ना ढूंढते ढूंढते वही किनारे नदी के पहुंचल है। आज जब पहुंचल तो पीछे से कालर पकड़ के बाहर निकाल ले। पहुना आवा आवा हो, अपने बहन के बेर शेर बना तड़ा, दूसरे के बहन के बेर कुत्ता बन जाता। पहुना आवा, तिलक चढ़ावा, का हाल बा और समैया बतावत हमें। ए भैया हो हाथ जोड़ करके बिल्ला फरियाद कर रहे हैं, लेकिन मुन्ना एक नहीं सुनते हैं। बगल से कटार निकाल करके मारते हैं, सर अलग और थर अलग हो जाता है। एक तरफ पानी की नदी बहता है, एक तरफ खूने के। पुलिस प्रशासन आए और मुन्ना के कलाई में हथकड़ी पहना करके तुरंत ला करके जेल खाना में डाल दिए। जैसे जेल खाना में डाल दिए, धीरे धीरे कुछ समैया व्यतीत भइल बा। मुन्ना अपने केस में हार जाते हैं। जज साहब जी मुन्ना के फांसी के सजा बोल रहा। आज जब साथ फांसी के सजा बोल रहा हो तो हमरे हिंदुस्तान में जैसे फांसी के सजा होला तो आखिरी इच्छा पूछल जाला। अपना आखिरी इच्छा बताइए क्या चाहिए। और समय बताओ थे का जज साहब जैसे फांसी के सजा सुनौलन, फांसी के सजा सुनौलन तो आखिरी इच्छा पूछल गई। आखिरी इच्छा में मुन्ना का कहत हमें रोके आओ। अरे फांसी के सजा जज साहब जी सुनाई दिहा।
सजा जज साहब जी सुनाई दी हले आई अपने घर के बहू रूपा के बनाई दी हले। जज साहब जी कहला कि मुन्ना तेरे को फांसी का सजा दिया रहा, आज जैसे फांसी का सजा दिया जा रहा है। फांसी के सजा जैसे जज साहब जी सुनाते हैं, कहला कि मुन्ना आपका आखिरी ख्वाहिश आखिरी इच्छा क्या है? हथवा जोड़ के कलश मुन्ना ये साहब ना हम मरल चाहतनी ना जियाल कला आखिर का है तो करल मरल ये नाते ना चाहतनी कि हमसे पूछे के हो कि ताना मेहना का होला। हमरे बहन के जिंदा जी लोग लाश बना दी, इतना ताना मेहना मारी हमार बहन सुकून चैन से ना जी पाई। कला मरल काहे ना चाहत रह तो कला मरल ये नाते ना चाहतनी हमरे बहन के गृहस्थी ना फसल बा। आज जहाँ दिन हमरे बहन के गृहस्थी बस जाई, घर बस जाई, हमार बहन अपन जिंदगी खुशी खुशी जिए लगी, वही दिन तू हम गए फांसी के सजा कर दिया। कला आखिर तोरे बहन के भइल का बा तो मुन्ना रोक कलश के हम अपने बहन के कोठा से उतार के लाई बनी। एगो थोड़ा से लेकिन हो जाता तो लोग शादी से मंडप से उठा ले जाता दूल्हा दुल्हन के, लेकिन हई न देखा हो हम अपने बहन के कोठा से लाई बनी। लोग कितना ताना कितना मेहना मारी। बाप रे बाप, ये बात को सुन करके जज साहब के आंख में आंसू भर गया है। आज जब आंसुया भरल बात भइल का बा, अरे कहे मुन्ना गलती एगो कैली बड़ा भारी, अब कौन मुंह लेके जी हम बहिना अपने घर के बाहू रूपा के बनाई लिहला। ए भैया जज साहब जी से मुन्ना कला की बहुत बड़ा गलती कैली कि अपने बहन के कोठा पे छोड़ के आके ए पहुनवा के कटले रहती तो एक बार ना तू हमार 1000 बार फांसी करता, कोनो दिक्कत ना रहल। ए साहब अपने बहन के कोठा से उतार लाइल बनी आ लोग ताना मेहना मारी तो हमार बहन जीते जी जिंदा लाश बन जाए। ओके लोग पागल कह के बुलावे लगे। धन हो जज साहब, ऐसे जज साहब को मैं कोटि कोटि प्रणाम कर रही हूँ, सैल्यूट कर रही हूँ। हर एक जज और हर एक कचहरी में इसी तरह से जज अगर बैठते रहे हर एक न्यायालय में तो किसी का बहन बेटी का इज्जत आबरू नहीं नीलाम होगा। जज साहब का कहले, अरे बोलाए कचहरिया में आपन ललनवा और रूपा से करावल भैया हो सतुर दाना। जज साहब का इकलौता एक ही लड़का अपने बेटा को बुलाए, कचहरी में खचा खच भीड़ भइल बा कि जज साहब जी क्या फैसला सुनाने वाले हैं, जज साहब जी क्या कहने वाले हैं। अपने बेटवा को बुला करके और रूपा के बुला करके तुरंत जज साहब जी रूपा के मांग में सिंदूर भरवा देते हैं और कोर्ट मैरिज करवा देते हैं। मुन्ना के करेजवा गदगद हो गए, हथवा जोड़ के कहला कि ए साहब ये न देखल चाहत रही हो कि हमार बहन के गृहस्थी बस जा, हमरे बहन के घर बस जा, अब हमके कुछ ना चाहिए हो। अब ये दहिया के बूटी बूटी कटवा के रोडे पे छिटवावो चाहे रोलर चलवावो, अब चिंता ना बा काहे हमारे बहन के गृहस्थी बस गई, हमारे बहन के घर बस गई। और समैया सब लोग खुशी के मारा गीत गोने गावत बा और धरती आसमान मुस्कुरा गई बा। कैसे? अरे धरती गगनवा मुस्कुराई गई,
ए बाबू रूपा जज साहब की बहू बन करके जज साहब के घर पे चली जाती है। आज जब घरे गई हो तेहर आराम से जज साहब के रूपा बहू बन जाती है। खुशी का लोग कोनो ठिकाना ना बा। आज जब खुशी के ठिकाना नहीं खे हो वही समैया के वेट करत रहल के मुन्ना। आज जब मुन्ना वेट कर रहे थे धन हो जैसा मुन्ना का फांसी होता है। जीवन के नैया पार ना भई। नदी सूख गया नैनों से बह गए दरिया। जीवन की नैया पार ना भई। मुन्ना के फांसी हो गई। जब फांसी हो गई बा तो लास्ट लाइन में कभी गुरुदिल मोहम्मद राम सेवक जी धन मुन्ना के फांसी। अरे कथन करे कवि नदी पे शर्मा के छाई उदासी हो। अरे जीवन के नैया पार ना भइल। अरे जीवन के नैया पार ना भइल त गाती रत्ना सिंह मासा रसा हैया जी। जीवन के नैया पार ना भइल। कोनो लइका से कहले बा आई है कहले बा जोनी संकेत कलन हमरे दिल के दरा तुम ही न जनबा हो जे प्यार करी हुए न जानी दूसर के हो का जानी।